ए का फिर लेके बैठ गेस जी, फिर का मंगा डरेस? अजी मैं मंगाए हंव रुखसाना के shine herbal beauty product combo kit. तो ये वही हरे का जो तैं यूज करत रहेस? हाँ, वही हरे जो यूज करत रहेंव, खतम हो गे रिहिस, फिर से मंगाए हंव। तैं यार अपने अपने बर बस मंगवाथस एक से एक चीज, अउ मोर बर नहीं मंगवास। देख तो मोर चेहरा कैसे काला काला हो गे। अजी पगला, ये ह ना गर्ल्स बॉयज सब बर हरे, एला कोई भी यूज कर सकथे, कोई साइड इफेक्ट नहीं है एकर। तो मैं भी लगा सकता हूँ? हाँ, एकदम बिंदास लगा सकथस तैं एला। तो चलो संगवारी हो, आप मन ला प्रोडक्ट के बारे में बताथंव, यूज कैसे करना है तेला भी दिखाथंव आप मन ला। तो संगवारी हो, ये किट में चार प्रकार के प्रोडक्ट है, जेमा पहला है रुखसाना के glow and fair face pack, जेला मिल्क मिला के पेस्ट बना लेना है, फिर फेस में अप्लाई कर लेना है, फिर 10 से 15 मिनट बाद आप मन ला साफ पानी से धो लेना है, अउ आप मन ला ना तुरंत रिजल्ट देखे बर मिल जाही। फेस हा ग्लो, फेयर अउ सॉफ्ट हो जाही। अउ ये 100% हर्बल प्रोडक्ट हरे, एकर कोई साइड इफेक्ट देखे बर आप मन ला नहीं मिले। अउ एकर दूसरा नंबर के प्रोडक्ट है हर्बल हेयर ट्रीटमेंट ऑयल, जेला यूज करे से मोर हेयर फॉल के समस्या एकदम से कम हो गे, काबर कि एमा है अनेक प्रकार के जड़ी बूटी अउ एला बड़े से लेके छोटे तक सब लगा सकथे। एकर तीसरा प्रोडक्ट है कोकोनट मिल्क शैम्पू, जेला यूज करे से बाल के झड़ना, टूटना, गंजापन, ये सब ला दूर करके हेयर ला ग्रोथ करे में मदद करथे। अउ चौथा प्रोडक्ट है साइन क्लींजिंग मिल्क, जो कि बहुत अच्छा है, जो आपके फेस ला क्लीन, हाइड्रेट अउ साइन बनाए रखथे। संगवारी हो, ये सब एकदम हर्बल प्रोडक्ट हरे, एला आप मन बिंदास मंगा सकत हो, यूज कर सकत हो। संगवारी हो, ये प्रोडक्ट आप मन ला मीशो, अमेजोन, फ्लिपकार्ट में आसानी से मिल जाही। अउ एकर ऑफिशियल वेबसाइट में जाके ऑर्डर करथो त आप मन ला स्पेशल डिस्काउंट भी मिल जाही। ये 100% हर्बल प्रोडक्ट हरे संगवारी हो, एला हर उम्र के मन ह यूज कर सकथे। त देर का बात के संगवारी हो, जाओ आप मन ऑर्डर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।